जॾहिं बि कंहिं तार मां करंट गुज़रंदो आहे त उनजे चौधारी चकमकी मैदान पैदा थींदो आहे छा थियो हीअ हिकु कम्पास आहे हिनखे केतिरो बि घुमाइबो त बि हिन जो ॻाढ़ो तीर हमेशह उतर तरफ़ थी बीहंदो आहे हीअ हिकु कन्वर्टर आहे जेको ए सी करंट खे डीसी करंट में मटाए रहियो आहे ऐं हिन तार मां डीसी करंट फ्लो थी रहियो आहे जंहिंसां बैटरी चार्ज थी रही आहे हीअ हिकु कम्पास आहे जे जो तीर उत्तर तरफ इशारो कर रहयो है हाँ जे कने असा हन के तार जे वेझवाणी दासी त जो रुख मथे तरफ थी विंदो ए जीय असा हन के हन जे तार जे चोदारी गोल गोल घुमाईदासी त इन तीर जो रुखब गोल गोल घुमदो इंदो इने मा साबित थ्यो त हन तार जे चोदारी एक चकमकी मैदान पैदा थे तो जो तरफ फेलमिंग जे राइट हैंड रूल जे तहत मालूम करे सघिजे थो जेकॾहिं असां हिन खे चकमकी मैदान मां ॿाहिरि कढंदासीं त हिन जो तर्फ़ु वरी उत्तर ॾांहुं थी वेंदो वरी वापसि करण सां चकमकी मैदान तर्फ़ु थी वेंदो हिन वक़्ति कम्पास जे तीर जो रुख मथे आहे पर हिन खे चकमकी मैदान में घुमाए जॾहिं बे तरफ़ आणींदासीं त उनजो रुख वरी हेठें तरफ़ थी वेंदो पर जॾहिं हिनखे असां चकमकी मैदान मां ॿाहिरि कढंदासीं त वरी उनजो तरफ़ उतर ॾांहुं थी वेंदो